टोक के दिन में सीधा गया करते। हम तो चौधरी चौधरी सां, मजाक चाल जाया करे, पर तू कोन बेरा था। मजाक इतना भारी पड़ेगा, हमारी नाक कट जाओगी, बेइज्जती हो जाओगी अड़ै। और देख के तो बुढ़ापे में नाक कटवाई सै, जवानी में बालक थोड़ी ना थे। इब तू के ल्या के देवगी? इब तो मैं खुद ही ले आऊंगा। खुद कित तै ल्याओगे? के बात, इब कोई और टोहली के? जब ताई नौकरी ना लाग गया था, जब तो हाय प्रीति, हाय प्रीति, भाभी बात करवा दे, उसे गैल ब्याह करूंगा। और इब तो और कड़े तै ल्याओगा? तन्ने कौन सी करवाई थी? फिर वही बात है कि मैं हाथ पर लो माणस जब भी काम करया करे। बाबू मेरा न्यू ही कहा करता, यो नौकरी तै लागे ना रहा, नौकरी तै लागे ना रहा, पढ़े लिखे के देख फायदा के है? कोई बात कोनी भाभी, कोई बात कोनी भाभी। जब तो थामने मैं पसंद कोनी था, इब मन्ने प्रीति पसंद कोनी। क्यों देवर, इसी के कमी है? पहली तो चांद दिखे थी और इब काली रात। कमी, कमी है, कमी उसमें, चप्पल बरगा मुंह उसका, और ऊपर तै होठ देखे हैं, न्यू बध रहे हैं सूरी की ढाल। अच्छा, आज नौकरी लागे पीछे उसमें शकल में देख 10 कमी निकाल दी। और पहले, ओहो, ये चांद का टुकड़ा भाभी, जब तक उससे बात नहीं कर लूँ ना, मन्ने नींद नहीं आवे। जब की न्यारी बात है, जब तो बेरोजगार था मैं, ठीक सै? फिर इब नौकरी लाग के पीछे दिल भी बदल गया के? महीने के 60,000 कमाऊं हूँ, इसी ल्याऊंगा बस, न्यू बाजै टाली की ढाल बहू। किम्मे कमी कोन्या उसमें, ठीक सै, मजाक तो करे ना मेरी गैल। इस घर में अगर आओगी ना दोराणी बन के, तो मेरी ही भाण आओगी। ओ ठीक सै, ल्या दिए, मेरी रोटी घाल दे। चल। मन्ने वार हो है। माँ, आज ही कॉलेज जाऊंगी मैं। तू चली जा, कौन नाटै सै तन्ने? अरे मेरी बात सुन, कॉलेज में जावै अच्छी बात सै, पर गेली गेली है ना घर का काम भी सीख ले, यो काम आओगा आगे जाके। तो माँ, जो मन्ने काम आवै वो तो करे दूँ और धीरे धीरे सीखण लाग रही हूँ मैं। माँ, क्यों छोरी के गेली पड़ रही है? पढ़ण दे ना इसने। बेटा, पढ़ाई के साथ साथ में ना घर का सीख लेगी ना, वो इसे का फायदा खातर सै। माँ, इब या कितने बुढ़ी होई है, आगे सीख लेगी, बतेरा टेम रह रहा सै। अरे मैं तो न्यू सोचूं हूँ, बस बथेरी हो ली पढ़ाई, ब्याह थ्या के अगले घर घाल दिया ना तो ठीक सै। बावली हो रही है के? ठीक सै, पूरी पढ़ाई करवाऊंगा अपनी बाहण की। इब्बे के उम्र हुई है मेरी? बेटा, जमाने ने देख लियो, जमाने ने देख के चाल लियो, किसाक सै। माँ, तू जमाना के गेली ना चालै, तू इस छोरी कानी देख, अपनी छोरी के के गुण हैं, अच्छे हैं, गलत कोनी। बेटा, मन्ने इस बात का बेरा सै कि मेरी छोरी में कोई कमी कोन्या, पर बाहर की हवा है ना, या ऐसी हवा है, थोड़ी घणी बाहर की हवा लाग गई ना, अर बालक बिगड़दे नी वार नी लाग्या करे। माँ, पांचों आंगली एक सर ना होया करती, तमने बेरा है ना, कॉलेज ते घर और घर ते कॉलेज, और तो किते जाऊं भी कोनी मैं, किसी दोस्त कने भी ना जाती। ठीक सै बेटा, मन्ने थारे तै कोई शिकायत कोन्या, पढ़ाई करो, अपना मन लगा के पढ़ाई करो। मन्ने तो इतना ही कहा सै, भाई घर का काम भी गेली गेली सीख लेगी ना, तो आगे इसे का काम आओगा, मेरा काम कोन्या आओगा। भाई, वाह बात है, माँ सारी तो बात कह दे है, हर बात में कह दे है कि मन्ने तो किमे चाहिए कोनी। माँ, पढ़ाई भी करे है, जिस पे घर का बना है, उसा घर का करण लाग री। तू जूती काढ के क्यों गेली पड़ रही है छोरी के? ठीक सै। देख, आज का टेम में छोरी नौकरी लाग गए है, अरे बाप का अर भाई का नाम रोशन हो है, अरे गाम में न्यू चौड़ी छाती करके चल रहा है। म्हारी बाहण आईपीएस लाग गई, इंस्पेक्टर लाग गई, फौज में लाग गई, ठीक सै। बेटा, यही तो बात समझाऊं सूं थारे तै। देख, बाप का साया थारे सर पर सै कोन्या, अर मन्ने अड़ तक थारे ताईं पहुँचाए हैं, तो मन्ने ही बेरा सै। इसे वास्ते कहूँ हूँ, टाइम सर जो काम हो जाए ना, वो ही ठीक रहे है। माँ, जो किस्मत में लिख रखा था, वो अपन दुख भोग लिए। ये सुथरे अपने दिन आ रहे सै, तू टेंशन ना ले, सब क्यां की मौज होण लाग रही अपने। भाई, माँ ने ज्ञान कोनी, पढ़ी लिखी तो है कोनी। हाँ, हाँ, सारा किमे पढ़ाई हो सै, मन्ने ज्ञान कोन्या। पाल पोस के ओड़ जोड़ कर दिए, एक बार ब्याह थ्या के सासरे घाल दी, इबे माँ ने ज्ञान कोन्या। इबे न्यू बता, के कहवै थी तू? 2000 रुपये चाहिए। ठीक सै, ल्याऊँ हूँ भीतर तै। और माँ, 20 रुपये खुले ले टेम्पू के। ठीक। ए छोरी, तू भड़क ना ले, तन्ने क्यां की जरूरत हो तो बता दिया करे। अरे माँ की तो आदत सै भोंकण की, ठीक सै? भाई, इबे माँ का ऐसा दिमाग क्यों हो गया? पहले तो ठीक थी। ए, कोई बात कोनी, माँ ने दुख घणे देख रखे हैं, अर दिमाग पर ने घणी टेंशन रखे है। तो भाई, अगर न्यू ही मेरे दिमाग में टेंशन रहेगी तो मैं क्यूकर पढ़ूंगी, क्यूकर कामयाब होऊंगी? तू सिर्फ पढ़ाई पर ध्यान रख और बातां का ध्यान नहीं रख। मैं सूं ना घर ने संभालणिया, मैं आप संभालूंगा। तो न्यू क्यूकर मैं पढ़ाई पे ध्यान दे लूंगी? दिमाग तो मेरा घर ने रही जा है, के हो रहा है के नहीं। दूसरे दिन कोई ना कोई बात हो जाए जबकि जब। घर की बात भूल जा, सिर्फ पढ़ाई की बात ध्यान रख। ठीक सै भाई, जाऊँ मैं तो। आ जा माँ। जा लिया, माँ कोनी आवे फिर तेरे, वाए बस वार हो जाएगी कॉलेज में। हाँ, तन्ने ज्ञान है सारी चीजां का। ले, कहूँ अच्छी, मानना की बुरी। बाबू। हाँ। किमे रुपया की जरूरत थी। रुपया की जरूरत थी? क्या करेगा? धान बुआणे हैं, थमने बेरा। अरे धान बुआणे हैं तो मेरे आढ़ती पे लिया जाके ना। आढ़ती नू ले, इब के बराबर हो गए, मैं रुपये कड़े दूं भाई थमने। तो बराबर हो गए, क्या मारी करसां, सारी ना फसल तन्ने दिया, अगाऊ लिया। अगाऊ ने नाट गया, नू बोल्या इब सै कोन रुपये, पाछा आके ले जियो। मैं बताऊं सारी चीज सै, नी तो फर्क आ रहा है। एक काम कर, जै इस ढाल के काम करे ना, तो आढ़ती और तो आए कोनी दे ना फसल सुसरे ने, किसाई भी कोनी हो तो। अरे सारी हाण फसल उसके धोरै जाण री, अर पीसे ना दिया, को माणस सै हो? एक बात उधारे ठा ल्याओ किसे धोरै तै। पीसे तो ले आवांगे, इसा व्यवहार सै। फिर मैं तो आढ़ती को ऊठ देखूं था ना, यो ही दे दे सुसरा। अर थारे तै एक बात और करनी थी। के? राजबीर भी नौकरी लाग गया, रिश्ते की बात कर ल्यो, जब प्रीति और उसकी माँ मान जा तो। अरे सच, या बात तो मेरे दिमाग में कोनी थी। छोरा तो ब्याहणा है, नौकरी लाग गया, जब तो कहा करें, अक माणस बीरबानी बिना आधा हो सै, और तेरे माँ होंदी ना, तो कुछ और बात होंदी। थारी बात ठीक सै, दिव्या तै भी बात करी थी, दिव्या भी नू बोली, मेरी माँ तै बात करो, मेरे तै के करो तम। तो अब वो ठीक कह दी, उससे के बात करनी है, बात तो चौधरण तै करनी पड़ेगी। तो फिर फोन मिला के दूं थमने? हाँ, फोन मिला के दे मेरे यार। घर में सारा हो जाए काम का, बहू ने भी एकली दुखी हो रहा है। कर लो थम बात। हाँ, करूँ। हेलो। हेलो। चौधरी, राम राम। राम राम जी, राम राम। और ठीक हो जी? हाँ, ठीक ठाक। तामे, तारी सुनाओ। हाँ, बस बढ़िया है जी। और दिव्या ठीक सै? हाँ, दिव्या भी ठीक सै और मैं भी ठीक सूं, सारे ठीक ठाक सां। मैं न्यू कहूँ था। हाँ। ये प्रीति का रिश्ते रास्ते किमे सोचो तामे? हाँ, सोचण तो लाग रहे सां, कोई ढंग सर का मिल जाए तो। ढंग सर का? किसी बात करो हो? अपना छोरा नौकरी लाग रहा है, सुथरी छोरी है, देखी भाली रिश्तेदारी, सोचना के है? चौधरी साहब, या तो आपने मेरे मुंह की बात छीन ली। चलो, मैं भी यही सुनना चाहूँ था। चौधरी, मन्ने तो मिले भी कई दिन हो गए, और दो चार दिन में चक्कर मारूंगा मैं। कोई बात ना चौधरी साहब, थारा घर सै, जिब जी करे जिब आओ तम। ना, या बात तो ठीक कहो हो। चलो, और ठीक ठाक ना सारे? हाँ, सारे ठीक ठाक सै। चलो, ठीक सै। प्रीति आसर पुचकार दियो मेरी तरफ से। हाँ, ठीक है चौधरी साहब। ठीक है जी। ठीक। यो कटना, कटना आवे ना। चलो। अरे, डिम्पल है? मौसा। हाँ बेटा। जमा ए भूल गया? ना, ना, जमा क्यों भूलूं था, तन्ने बेरा ए है, गर्मी सै, कोनी हांड्या जांदा। फिर बखत तै आ जांदा, के किसे दूसरा का आणा था, म्हारे कोनी छाया कोनी थी, आधा कूलर रहा, आराम करे दोपहरी में। अच्छा, मन्ने कूलर दिखाणा रहा, छाया दिखाणा रहा, तो गाभरू है, तो आ जांदा, तन्ने मौसा तै मिलणा था तो। मौसा, मैं भी न पहले गया था, अर सारियां ने ना छोरी का भूंडा लग गया करे, ठीक सै। ए बावला बेटा, किसी बात करे, बाहण का भाई भूंडा लग गया करे के? मौसा, थारे आली बात भी सही है, पर तमने न्यू बेरा है, म्हारा घर ने कोई काम संभालिया तो कोनी, इब मैं चला जाऊं तो यार काम खुंडै है, अर ना कोई इंसान है। मेरी माँ रह जावे, मेरी छोटी बाहण रह जावे एकली, अर आजकल जमाना भी बुरा चल रहा है। हाँ बेटा, एक जोटा हम आए ने, ना तो किते प्रीति दिखी, अर ना तेरे माँ कड़े जा रही है। प्रीति तो जा रही है कॉलेज में मौसा। अच्छा। और मेरी माँ जा रही है बटोड़ा में गोसे लेने। हाँ भाई, काम भी करने पड़े हैं। चौधरी साहब, राम राम जी। ओ, राम राम जी, राम राम। और ठीक सो? हाँ, मैं तो ठीक हूँ, थारी सुनाओ। बस टाइम पास हो रहा, बैठ जाओ। वो कुर्सी ले आऊँ हूँ। ओहो, ये कुर्सी, बैठ जाओ ना, कौन सा जमाना में जीण ला रहे हो तुम भी? अरे बेटा संदीप। हाँ माँ। अरे बेटा, बातां के पूड़े से उतारा है, क्योंकि मैं चाय पानी की भी पूछी सै। हाँ माँ, चाह मन्ने बनानी कोनी आंदी। फिर मेरा मौसा न्यू कह रहा, अरे या ना मीठी ना फीकी। तो कोई ठंडा ठुंडा ले आंदा। ठंडा तो नाट गया, न्यू करूँ, बिस्कुट भुजिया ले आऊँ अर साग सब्जी ले आऊँ, रोटियां का भी जुगाड़ कर दिया मेरा मौसा खातर है। ठीक सै, जा लिया बेटा। चौधरी। हाँ जी। छोरा के ले रही, राय ले रही है, देख कितनी चिंता कर रहा है, रोटियां तो ही पहुंच गया। सही कहो चौधरी साहब, हीरा ही ले रही सूं। औलाद चाहे किसी भी हो, माँ खातर तो वो हीरा ही होया करे। ए चौधरी, किसी बात करो हो, तम तो उल्टी ले गए बात ने, मैं तो छोरे ने सराहूं हूँ। चौधरी साहब, मैं तो किसी बात का बुरा ना मानी, मन्ने लागे तम बुरा मान गए। चौधरी, थारी बात का बुरा मैं मानूंगा? हो ही नहीं सकता। चल छोड़ो, ये बातचीत तो होंदी रहेगी। मन्ने नू बताओ, तम ठीक रहो सो ना? चौधरण, तमने बेरा ए है। थारी चौधरण थी जब तो बात किमे और थी। अरे इब तो न्यू अपना डांगर आला में सो जाऊँ हूँ, ओड़े बालक रोटी टुका ल्या दे हैं। हो रहा टाइम पास। बस चौधरी साहब, न्यू ही सै। इब या प्रीति और रह रही सै, इसके और हाथ पीले करके घर नै घाल दूंगी। पाछे जयराम जी की। जयराम जी की? न्यू क्यूकर? चौधरी मेरी बात सुण, इबे कई साल जीणा है, संदीप भी तो सै। जीण का और मौत का तो को भरोसा नहीं, एक पैर उठावां दूसरे का बेरा कोन्या। ना चौधरण, थारी आई मेरे ऊपर पड़ जाए, इसे क्यूकर बोलण लाग रहे हो? हाँ। थारा बन्या सै के, आड़े आके बड़ जावां थारा सारा तो। चलो, ठीक सै, आण आला है संदीप, मैं चाय पाणी बना दूँ थारे खातर किमे। मैं तो सोचूं 2 मिनट बतलाओगे, ले तो हमने तावळ लाग रही है, बना लो चाय पाणी, उठण के बहाने तो और किमे कोनी। फिर आज तो उरे ही सो, शाम ने बतलावांगे। अच्छा ले ठीक सै, कोई बात नहीं, ले बना लो। चाय बना ल्याऊं मैं। और के। चौधरी मीठा थोड़ा कम ए गेरियो, शुगर की शिकायत सी हो रही है। इस छोरे तै ना 70 बारी समझा राख्या सै, भी दोपहरे दोपहरे ना छाया में कर दिया कर, और कुआं न कुआं खराब हो जाएगा ना, जिब बेरा लागेगा, या तार कड़ै अटक बड़गी बे। के करे माँ? ए बेटा, के करूँ सूं? या तार सी इकट्ठी करके इसने भीतर सरकाऊं। अच्छा, हाँ, रोटी बना ली? हाँ, रोटी राटी तो बना ली थी। ठीक है तो। अच्छा, ठीक नै तो न्यू सै। हाँ, वो तेरा मौसा आ रहा था और तेरे रिश्ते का जिक्रा करे था। के? के के हुआ थी? जो मन्ने कही है, जो तन्ने सुनी सै। माँ, इब्बे के जरूरी है मेरा ब्याह करना? मैं के थारे सर पे बोझ बन गई? बेटी, बोझ कोन्या बनी नै, नू कह्या करै है। बेटी तो राजा महाराजा की भी घर नै कोन्या खटाई, उनने भी ब्याह करया सै बेटियां का, तो माँ बाप का फर्ज होवै सै अपनी बेटी का ब्याह करके अगले घर घालना। अर मैं भी यो ही सोचूं हूँ कि इस फर्ज तै जितना जल्दी हो सकै निपटा ल्यूं। हे माँ, देख, बुरा मान चाहे भला मान, इबे ब्याह कोनी करूँ तो ना करूँ मैं। मेरी बात सुन, तेरे नाटण तै काम कोन्या चालै। अरे बाली बाली बात करी जाएगी जिब देखो। तन्ने बेरा सै रिश्ता किसका आया है? दिव्या के देवर का, सरकारी नौकरी लाग रहा सै। तो फिर के बड़ी बात होगी माँ, मैं खुद अपने पैरां पर खड़ी हो जाऊंगी, इतने बढ़िया बढ़िया रिश्ते आएंगे। बेटा, पढ़े लिखे खानदान सै, सारे समझदार है, जे तन्ने नौकरी लागना भी है ना, तो वे कोन्या नाटै। देख माँ, मैं ना करूँ ब्याह। मेरी बात सुन, मन्ने बात कर दी है पक्की, चौधरी साहब ताईं मन्ने जबान दे दी है। अरे उस तै नहीं नाट सकती, जा बदल ले लत्ते लुत्ते अर खा ले रोटी। अच्छा, तेरी जबान, तेरी जबान, मैं किमे कोनी, मेरे सपने, मेरे अरमान। प्रीति, चुप हो जा। जितनी खुली छूट दी उतनी सिर पे बैठण लाग रही सै। कह दी ना मन्ने। ना करूँ ब्याह। हाँ, तू के, तेरी परछाई भी करेगी? करे कोन्या या ब्याह, दिमाग खराब करके छोड़ा है। रे को मेरे धोरे बैठ जाया कर, तेरा रिश्ता पक्का कर दिया है। किस गेली? किस गेली? ले बाबू पानी। ले बेटा। बाबू। हाँ बेटा। कर आया माँ तै बात? हाँ, बात कर आया बेटा, राजी होगी चौधरी तो। अच्छा। न्यू बोली जी रली मिली रिश्तेदारी है, इस बात नै के पहुंचे? के बात करो, मेरे किमे समझ में ही कोनी आंदी। ले, किसी बावली बात करे बेटा, ब्याह करांगे अपने बहू की, वो बेबे नहीं है प्रीति, उसके गैल। और उस गैल मैं नाट्या था भाभी तने। बस रहण दो देवर, सारी हाण मजाक करो हो। और इब देख कैसे सीरियस होके दिखाओ, के बात? मेरी बेबे सच में पसंद कोन्या के? हाँ, कोनी मेरे पसंद है। रे बावला बेटा, किसी बात करे? मैं न्यू कहूँ, छोरी लाखां में एक सै, सुथरी, लांबी, ठाडी, गुणवान, के कमी है? तो देवर। गुणवान तो है बाबू, वे जब कड़े जा रहे थे, थम रिश्ते की पहले बात करो थे, और मैं नौकरी कोन लाग रहा था, तो नाटे थे अगले। कोई बात कोनी, सदा दिन एक से कोनी होया करे। तो देवर साची नाटे थे, तुम खुद सोचो, जो किमे करता ही ना हो, उस खातर अपनी बेटी किस ढाल दे देंगे अगले। बेटा, अपने बालक के बारे में भला सोचना कोई बुरी बात तो सै कोनी, वो भी ठीक ए सोचे थे। ठीक सै बाबू, मानो तो कोनी थम, थमने जो करनी है ना, वो कर ल्यो। देवर, तुम तो सच्ची नाराज हो गए, और तुम इतना प्यार करो थे प्रीति तै, आज इतनी दुश्मनाई होगी के? अक सच में कोई और सै? और सै, जूता आले गाम जा रहे हैं, दिखे है, दिखे है, मार दिया दादा खराब जागा। बाबू मान जांगे ये तो, इनकी तो आदत है मजाक करण की। नौकरी के लागे, घणा ऊपर ने मुंह हो गया। और देख कितनी बढ़िया खुशखबरी बात सुनाई थमने। मैं न्यू करूँ, हलवा बना लूँ हूँ। और बेटा के मीठा तो होना चाहिए, मीठा मुंह तो हो। और किसा मुंह बना लिया, चिंता ना करो, थारे खातर तो गुड़ का चूरमा बना के दूंगी। कढ़ाई चढ़ा ले, एक काम कर। इसा भूंडा मुंह ना करे, गाम में टाल बहू सै। बेरा आज इसी टाल सै, आया पाछे देखियो। आया पाछे के देखना है, दमड़ दमड़ काम करेगी, दो झोटी और बांधांगे, ठीक सै ना? ठीक सै बाबू, थमने के माननी है। है मेरे, सारी हाण भूंडा मुंह रखेगा, कौन सुथरा ढाल भी बोल्या कर। अरे डिम्पल है। के बात होगी? मैं कह्या करूँ ना, उल्टा सीधा ना खाया कर, तो मानना तो कोनी। कुछ भी उल्टा सीधा ना खाया। आज घर में दो दो खुशी एक साथ आई है। दो दो खुशी? हाँ, एक तो राजवीर खातर प्रीति का रिश्ता पक्का कर आए, और दूसरा, आप बाप बनने वाले हो। के कहण लाग रही है? मैं बाप बनने वाला हूँ? इस तै बड़ी खुशखबरी मेरी खातर और के होगी? के बात, राजवीर का रिश्ता पक्का कर आए, या बात तन्नै मेरे तै पहले तो कोनी बताई। श्याणा, बस नुए ना बताई। और राजवीर और प्रीति तो एक दूसरा ने पहले ते ही पसंद करे हैं, बस नौकरी लागण की ढील थी। नौकरी लाग गए, चट मंगनी है और अब पट ब्याह। सही है। हाँ। बढ़िया हो गया यो काम भी। अरे चल, आज पाछे कोई काम ना करिए, मैं आप कर लूंगा। ना, काम तो करूंगी, काम करूंगी तो नॉर्मल डिलीवरी हो जाओगी। चाची बतावै थी मन्नै या बात तो। चल तो। रोटी खा लो तुम, रोटी बना रखी है। अरे मुरारी, के कह था बेटा? मैं तो को काम जा था, बुला लिया था ना। चाचा। हाँ। वो थारा ब्याह में वो पनीर की सब्जी थी ना, उसकी मेरी सुसरी इब ती डकार आवे। रहण दे, रहण दे, बोली ताने मारना कोनी भी ध्यान रह मेरे यार। अर तन्नै लाडू खाणे हैं तो सै लाडू खा ले, चल। हलवाई कै घणे मिले लाडू तो, अर ध्यान कोनी रही, या बड़ी बात होगी। अब बेटा एक बात बता, जै तन्नै न्यू बेरा था अक भाई तेरा भाई का ब्याह है, तो तू खुद कोनी आया, को बेराणा था तू? चाचा, फालतू बात ना करे, म्हारे ब्याह था में सुधा चूल्हा नोत बालकां ने भी लेके आओ तो गेली। तो बालक आगी समझ में? और तू मन्नै भूल गया, हैं? अरे न्यू बता, बालक किसके भाई? तेरे भाई। ये मेरे न्यारा कुणबा कितना है गया? इब धक्का तो बढ़ गया मैं। बढ़ जी गया तो कोनी, अपने घर में ठाड हो से मेरे यार। मेरी बात सुन बेटा, मेरी बात सुन बेटा, नाराज ना होवे। जब तेरे लिए ताई होंदी ना, तो बात कुछ और थी कि लुगाई पताई ढाल का ध्यान घणा रख्या करे हैं। चाचा, लुगाइयां का काम हो है गित्तां में पतासे बांटण का, बेफालतू की गोली ना दे। आदमी का काम हो है, म्हारी किसका गेली उठ बैठे, किसका नुंदा एक आदमी का देणा और किसका चूल्हा नोंद देणी है। आगी समझ में? चिंता ना करे बेटा, मन्नै बेरा है कि तू नाराज सै। अरे न्यू बता, तू एक तो लाडला कोडला सबद गाम में मेरा सै, और तू ही नाराज होके बैठ गया। मेरी बात सुन बेटा, इन लाडुआं ने तो पड़न दे भाड़ में, बासी होगे। चल मेरे गेल, कौन सा रेस्टोरेंट में, जो चीज का आंगली लावा, वा तेरी। देखिए, मुड़न नहीं दूंगा उल्टा। मतलब ही नहीं, को कंगाल बैंक में थोड़ा ही बैठे हैं। अरे छोरा नौकरी लाग रहा अभी, नाला दिन जो टीप है रुपया ही मेरे यार। खंबा भी चाहिए। खंबा दो ले लिए तो, मेरी बात सुन, एक आधी तो घर आई बची पाचेगी। उसमें मेरा कोई सिर नहीं। अच्छा, उड़े लेगा तू? हाँ, उड़े तो मैं सख्त नाराज हूँ, राजी करना तू उड़े जाके। तो उड़े चाल प्रिय, एक काम करना पड़ा तन्नै। हाँ। भाई, पीसे दे दूंगा, खंबा तन्नै लेना पड़ेगा, ओड आदमी ठेका दो, भूंडा लागूंगा खड़्या। ओड आदमी अच्छे लाग रहे, मेरे ते न्यू कहीं ब्याह भी कोनी होण दे के, न्यू कहा तो काल तो ठेका आगा खड़्या था। अरे, मेरी बात सुन, तेरा आण साथ के गड़े किसे मंगा लिए, पीसे देने अपन तो को फ्री में थोड़ा मंगाओ मेरे यार, दोनों का बद सारे जाएगा। चल। प्रीति, मैं तो भाभी आगे मजाक करूँ था कि मन्नै तू पसंद कोनी, लेकिन मैं तो तन्नै शुरू दिन तै ही पसंद करूँ हूँ। पसंद तो मैं भी करूँ आपने, और मैं तो माँ आगे न्यू ही कहूँ थी कि मन्नै ब्याह ना करना, लेकिन भीतर भीतर घणी राजी हो रही थी मैं भी। और फिर वाई बात है ना, कर्मा के लेख हो हैं, आप गेले मेरा पल्ला था तो मैं आ गई। सही कहा तू। अरे एक बात और, तन्नै किसी भी चीज़ की ज़रूरत हो ना, तो भाभी तै बताइए, वा तन्नै ल्या के देगी। बेरा है क्यों? उसनै मैं बालकां की ढाल पाला हूँ। हाँ, समझ गई मैं। वा मेरी जेठानी बाद में, पहले बहन है मेरी। मन्नै बहुत तरीके तै बेरा है, वा किसी है और किसी नहीं। मैं तन्नै या ही बात समझाणा चाहूँ हूँ, वा इस घर नै बांध के चाल रही है अर तू उसका साथ दे जाइए। तम चिंता ना करो, जिस तरह बेबे मन्नै रखेगी ना, मैं उस तरह रहूँगी और तमनै कदे भी शिकायत का मौका नहीं मिलेगा। मन्नै तेरे तै या ही उम्मीद है कि तू मन्नै कदे भी शिकायत का मौका कोनी देवै। आप किसी भी प्रकार की टेंशन ना लो, इस घर नै कति बढ़िया ढाल चलाऊंगी मैं। बस ठीक सै तो, इब रात घणी होगी, चलो सो जाओ। बेबे। हाँ। तू मन्नै जगा दे, मैं कर लूँ और काम। ये रहण दे, इब तो मैं कर ल्यूँ हूँ काम, और दो चार दिन पीछे तन्नै ही तो करवाणा है मेरी गैल लाग के ना। फिर के बात होगी बेबे, मैं भी कर दूँ और काम। ये तो करवा लिए, इसा के तगाजा है, नू तो आज ना तन्ने किते जाणा है, इब दोनों बाहणां नै आड़े ही तो रहणा है। हाँ, या बात ही बेबे सही कह है। कर ले तू आराम से थोड़ी देर और, सोओगी के और? बेबे, बावली हो रही के तू? टेम देख कितना हो रहा है। टेम मन्ने तो दिखे है, घर में तू 9-9 बजे उठे है जद कहूँ हूँ। ना, आज तो मैं जल्दी उठ गई, देख 7 बजे उठ गई। छोड़, नू कर, तू रसोई का कर ले, इतने मैं का करूँ। क्यों बावली हो रही है तू? नहा ले जा। मान जा ने। देख ले, के कहण लाग रही हूँ मैं। बताऊं, जे तू काम का हाथ लगाओगी ना, तो मेरी नींद हराम में आ जाओगी। फिर मैं लेट उठूंगी और मैं तेरे ऊपर काम थोप दिया करूंगी, "ए प्रीति, यो काम कर ले।" क्यों, बड़ी हो तो शर्म कर जाऊं, छोटी ठहरी मेरे तै। फिर के बात हुई बेबे, तन्ने कै साल तो होगे काम करती ने, इब मैं आ गई, तन्ने किसे बात की भी टेंशन ना होगी। या बात राखी, मन्ने कै साल होगे काम करती ने और आगे भी मैं ही करूंगी। तेरे पे बणे जो करवा दिया कर, ठीक सै, बाकी तेरी पढ़ाई रह रही है, अपनी पढ़ाई ने कंप्लीट कर। मैं चाहूँ हूँ राजवीर ज्यूकर सरकारी नौकरी लाग गया, तू भी पढ़ लिख के लाग जा। बेबे, काम के गेल गेल मैं पढ़ाई भी करूँगी, के बेरा मालिक सुण ले मेरी। मालिक जरूर सुनेगा, सिर्फ पढ़ाई पे ध्यान दे। ठीक सै। हाँ, और भी एक काम कर, नहा ले और नहा के ना दूसरा वो लाल वाला सूट बतावै थी ना तू, ले आई होगी। हाँ। वो पहन लिए। अच्छा, ठीक सै। हाँ, और आज मुंह दिखाई वाली भी आओगी। कोई बात नहीं, मैं लाल वाला सूट पहन लूँगी। और मैं नू कहूँ थी, मैं रोटी बना दूँ, सब्जी बना दिए। बना लूँगी मैं, पहले मेरी बात सुन। एक आवै चाची बिमला, वो दूर ते भी दिख जा, मैं बता दूँ तने। ठीक सै, वा तेरे ते जो वार फेर दे न तो अपणे धोरै मत राखिए, मेरे ते दे दिए मुंह दिखाई का। क्यों बेबे? तू समझ्या कर, पूरी गुआड़ी में वा ही लुगाई इसी है जो फालतू के टुंडे टोटके करती फिरै है। हाँ, इसा कुछ ना देख ले, मैं किमे कहण लाग रही होंगी। बेबे, इसा कुछ ना होता, ये सब चीज अंधविश्वास है। अंधविश्वास लागता होगा तन्ने, क्यों घणी साइंस पढ़ ली ना। अरे मैं रहन लाग रही इस गांव में, मन्ने बेरा ना के चल रहा के नहीं। 15 दिन में ठीक होया मेरा पेट का दर्द, डॉक्टर का अल्ट्रासाउंड करवा ले, किमे बीमारी का बेरा कोनी पाट्या। और जिस गैल बीते ना, उसे ने बेरा रहे है, तन्ने के बेरा इस बात का? बेबे, नू थोड़ी हो है, के बेरा किमे खाण पीण तै हो गया हो, किमे वजन ठा लिया हो, जब भी हो जाए पेट में दर्द तो, छोटी मोटी चीज है ये तो। ठीक सै, तू ना माने, और मन्ने तू भी सावधानी ते रहना है। इबे तो दूसरा महीना है, ठीक सै, जा इब काम कर ले तू अपना। नहाण की कही और नहा लिए जाके पहले। और तेरे तै बड्डी हूँ, सीख की कहूँ हूँ, मान लिया कर। हो राम रे। माँ। हाँ रे, अरे पकड़। अरे, कोई सी आई कोन्या के? प्रीति, मैं तो माँ, किसी बावली बात करे है, उनने के बेरा सै, बेरा पटेगा ना, जब आ जाएंगी वह। तो तू फोन कर देंदा, नू के उन्हें सपना थोड़ी आओगा कि भी मेरी माँ की आसन कोन्या। अरे माँ, नू बता, काम तो उनका भी सै, इब ओड़े तो छोड़ के आवे याड़े खातर, तोड़े वा एकली दुखी हो जाएगी। तो बेटा, दोनों बहना एक घर ब्याह राखी सै, एक उरा आके संभाल लेगी, के थोड़े दिन में ठीक हो जाएंगी तो आपके चली जाएगी। माँ। अर मन्ने बेरा सै, हो चौधरी इसा कोन्या, एक बार उसने बेरा लाग गया ना, तो आपे आप भेज देगा। कोई बात कोनी, सुन, ला चा बना लूँ और बिस्कुट खा लिए एक दो, और फिर गोली ले लिए, थोड़ा बहुत आराम हो जा तो। नू तड़फी जागी, कितने दिन तड़फेगी नू? सही कहण लाग रहा सै बेटा, कै दिन तड़फूंगी, पर नू के आग्रह है, जो ऊपर आले ने लिख राख्या सै, वो तो भुगतना ही पड़ेगा ना। के बेरा, यो राम कद सी उठाओगा? इब तो उठा ले, तो पेंडा छूट जे मेरा भी, सुखी पा जेंगी। किसी बावली बात करे है माँ, तन्ने भगवान ठा लेगा, फिर म्हारा सहारा कौन बनेगा? तेरा बेटा रहा, दो तेरी बेटी रही, वहाँ आऊंगी, घर सुन्ना लागेगा। बेटा, तेरे कहण तै या रोकण तै मौत थोड़ी रुकेगी। कै दिन हो गए मन्ने बीमार होई नै, अर नू लागे सै इन्हां हालातां तो मरना ही लिख राख्या सै, और किमे कोन्या। माँ, तू एक काम कर ले, दवाई ले ले, किमे खा पी ले, थोड़ा बहुत आराम हो जाएगा ना, तो मैं बेबे का छोड़ आऊंगा, तेरी ओड़े सेवा बाड़ी कर देंगी, ओड़े तन्ने दिखा देंगी। बावला हो रहा सै के, बेटियां के घर है, माँ बाप तो पानी भी ना पिए, अर तू नू कह सै उड़े रह के सेवा पानी करवा ल्यूं। ना ना, जिसी भी हूँ, उरे ही ठीक सूं। छोरियां धोरे फोन कर दे, एक आधी आ जाएगी कोई सी। माँ, मजबूरी में जाना भी पड़ जाएगा बेटियां के, ठीक सै? तेरी हालत देख, कोई किम्मे कोनी कहवै, नू बेरा है, इनके ओड़े करणिया कोई कोनी। वो एकला छोरा के के करे, तन्ने संभाले या बाहर का काम करे। बेटा, तू अपनी जगह सही है, सारी सही कहण लाग रहा है, पर सोच के देख, मेरे जाए पाछे के खर्चा कोन्या होगा उनका दवाई पाणी का? अर फेर बटेऊ सै, अर वो चौधरी भी इसा ए है, कदे किमे फल फ्रूट, कदे किमे रै, सारे मेरे सेवा पाणी में लाग जांगे। अर मैं नू कोन्या चाहती कि मेरी वजह तै उनका किमे खर्चा हो। अरे माँ, दवाई गोलियां के रुपये मैं दे दूंगा, अर तू के कहे, वो मेरे ऊपर इतना खर्चा लगा देंगे? वो किसे दूसरा पे कोनी करदे, वो अपना पे खर्चा करे हैं, ठीक सै। बेटा, जो मर्जी कह ले, पर बेटी के घरां माँ के उड़ै अच्छी लागेगी? बाकी ले, जो तमने सही लागे, मैं तो उसे ढाल कर लूंगी। बाकी मन्ने लगता कोन्या कि मैं बचूंगी, ऊपर तै बुलावा आ रहा सै। किमे कोनी आ रहा माँ, ठीक सै। तेरा ये बीमारी में यो दिमाग घूम गया सै, नहीं उल्टी सुल्टी बात दिखे है और कुछ नहीं। तो बेटा। सुन, इतने बढ़िया रिश्तेदार मिले हैं, भागां आला मिल्या करे। एक उनका दिन हो रहा है, अपना काम छोड़ आवांगे, अपना घर नै खड़े पावांगे। सही कहन लाग रहा है, ये तो जरूर पिछले जन्म में छोरियां ने कोई अच्छे कर्म कर राखे सै, जो इतने भागां आले ससुराड़ आले मिले सै। नहीं तो आजकल तो देखूं हूँ ना, बस छोड़ उन बातां ने, अपनी सुखी सै ना, वा ए बहुत सै। अपना ब्योंत देख अर उनका ब्योंत देख, बराबर कोनी आपां उनके। अर नौकरी लाग दिए, प्रीति का रिश्ता ले लिया, नहीं लेवां कोनी रे, अर किमे मांग्या कोनी सामान। सही कहन लाग रहा बेटा, इन बरगे भले माणस तो धरती पे कोई सा ही होया करे है, अर उन सौवां में तै एक ही ऐसा। माँ, ले तेरे खातर ना एक कप चाय का बना ल्याऊं और बिस्कुट ले आऊं। भावे चाह, गर्मी लागे सै। तो दूध का गिलास ले दूं थोड़ा सा? थोड़ी सी खिचड़ी बना ले, वा ए खा लूंगी। ले आऊं। और मेरा कोनी जी करदा। ए राम रे। ओहो, चौधरण सोगी के? हाँ। सुधर सुधर उठोगी हो, काची नींद जगा दी, ले बोल। ना, तमने बेरा तो सै ए चौधरी साहब, ये दवाई पाणी इसी लेऊं हूँ, उन तो गेल सा फिर जे है, और कौन सा नींद आवे थी मन्ने। चौधरण, दवाई पाणी वाली बात तो ठीक सै, मैंने बता, दवाई पाणी लियो हो तो किमे फल फ्रूट खाया करो, दूध दाध पी लिया करो, अपने क्या कमी सै? फल फ्रूट तो ले एक आधा खा लियो हूँ, अरे दूध का तो उल्टी पड़ा, मन्ने कोन्या सुहाणो, ते कदे बचपन तै ए कोनी पिया। चौधरण, मेरी बात सुनो, खाओ पियो नहीं तो देह में जान क्यूकर आवैगी? और ये गोली दवाई लियो नहीं, पर ताकत की चीज जरूर चाहिए सै, ना तो ताने मेरा ये गोली गर्म कर जाएंगी। और तम न्यू कहो फल खाऊं सूं मैं, और फ्रिज देख्या ठाडा ठुक्या पड़्या, ना तो ये बहू खांदी ना ताम खांदे। चौधरी साहब, बीमार तो नू हो रही सूं, अर फेर किसका रोज की रोज ये फल फ्रूट खाने जी करे है? इब तो बस ऐसा जी करे है, ये रामड़ा उठा ले ने तो निखराम हो जाऊं, शांति सी मिल जाएगी। के बात, चौधरी धोरै जाण की घणी तावड़ ला रही है, हम क्या खातर सां? चौधरी साहब, के कहन लाग रहे सो? थारी भी है ना, सारी हाण मजाक करण की आदत छूटे कोन्या। चौधरी, मजाक कोनी करदा मैं, साची पूछो ना, मैं तो भगवान तै प्रार्थना करूँ हूँ, अक बूढ़ा माणस की तो बीरबानी, बाळक की माँ मरणी नहीं चाहिए। बीरबानी बिना मन्नै बेरा क्यूकर दिन कटे हैं, अर थारा भी मन्नै बेरा है, चौधरी की याद तो आंदी ए होगी। चौधरी साहब, नू के माणस भूल्या जा सै, बस औखे दोखे दिन काढ़ के ये बाळक पाळ दिए, ब्याह कर दिए। ये तो बस यो संदीप और रह रहा है, इसका भी किते न किते हो जे तो बस नू हो जाएगा भाई। चौधरण, टेम पर सारे काम हो जाएंगे, चिंता ना करो। अरे वो आड़ै बाणिया जूस काढ़े है मौसमी का, उस पर तै जूस ल्याऊंगा अर पीणा पड़ेगा, ना नहीं करोगे। हरियाणा ना ना, मतलब सै किमे। ठीक सै चौधरी साहब, बेरा सै मन्नै, थम जिद्दी घणे सो। मैं चाहे कितना ही नाटदी रहूं, तमने तो जूस पियाणा सै, तो पिया के मानोगे। चौधरी, जिद्दी भी उड़ै करी जा है जड़ै चालदी हो, our new कथा किमे बिछा लेंदे खुराड़ी खाट पे या गड्ढा खामखा में, इसी कोमल काया अर देखिए हाल कर राख्या, मैं ल्याऊं बिस्तर। क्यां की कोमल काया, ये भी तो नू ही सै बस। न्यू ए के हो था? ये चौधरी भी बेरा कोन्या किस माटी का बण रहा है, सारी हाण उल्टी सीधी बात करी जागा। ले, मजाक करण की आदत सै, मजाक कर लिया बेचारा, मेरे गेली नहीं मजाक करेगा तो के बहू बेटी गेली करेगा? के करे बेबे? दिख कोनी रही के तने? मैं नू कहूँ थी। बोल। माँ बीमार होगी और उरै आगी काल, इनके दिक्कत तो ना होगी किमे? किसी बावली बात करे है, इनकै के दिक्कत होगी? तेरा जीजा तो मेरे ताई पहली कह है कि माँ ने बुला लिया करना, दो चार दिन डट जाया करेगी आड़े, उड़े एकली का जी कोनी लागे। और सही तो कह है, तेरे मेरे अलावा और सै ही कौन माँ धोरै? एक भाई है और ना बराबर है। सबेरे घर तै लिकड़े और कोई माँ नै दो दो तीन तीन घर ना आवे। सही कह बेबे, अगर अपना भाई काम का हो तो माँ नै इतना दुखी नहीं होना पड़े। फिर भी बेबे, मेरे दिमाग में या बात आ गई तो मन्नै तेरे तै पूछ ली। मेरी बात सुन, अपने कमी क्या चीज की है, बता। देख, बाबू गाम का सरपंच, राजबीर नौकरी लाग रहा, बढ़िया तेरी जीजा कमाई करन लाग रहा, फिर के माँ का टूक भारी हो जावैगा? बल्कि ये तो राजी होंगे, क्यों, इन्हें माँ मिल जावैगी। ठीक होया पीछे माँ पे चली जावैगी, माँ तो खुद डट कर राजी कोनी आड़े। ठीक है बेबे, जिस तरह तन्नै सही लागे, बस मेरे मन में आई थी अर तै मन्नै पूछ ली। कोई बात ना। अर मेरी बात सुन, माँ नै ना बूझती रह्या कर, के खावेगी, के ना, बना के दे दिया कर। अर वा नाटै है ना खिचड़ी दलिया की, फिर भी दलिया थोड़ा बहुत बना के दिया कर, किमे खाओगी तो तावली ठीक हो जाओगी। हाँ बेबे, मैं न्यू कहूँ थी आज हॉस्पिटल भी लेके जानी थी, दवाई खत्म हो रही है माँ की। तू राजबीर नै कहिए, लेके जावैगा उसनै। फिर वो तो लेट आओगे ना शाम नै। फोन कर दे। ठीक है, मैं और के फिर बाबू नै कह दूंगी, बाबू लिया जावैगा। बाबू नै कह द्यां, क्यों उनकी ड्यूटी पे तै बुलावां उननै। ठीक सै तो। हाँ, ठीक सै बेबे। जा कर ले काम। चौधरण, आ जाओ ना, फिर वार हो है। और के न्यू है, वो अस्पताल फिर बंद हो जाएगा, हमने बेरा ए है, दवाई ल्याऊंगा। चलो, चलो। अब वो मैं भी चालूंगी बाबू साथ। ए, बावली बेटी, तू के करेगी? दवाई दुवा के लेणी, उड़ै कोई जंग थोड़ा लड़नी है। जंग तो कोनी लड़नी, फिर माँ की आसंग कोनी, न्यू साथ रहूंगी तो ठीक रहोगा। बेटा, पहला तो घणी ए ठीक सूं मैं। इब तो वही बात है ना, डॉक्टर नै कही थी भाई कि आराम हो जावे, तो एक बार चेकअप करवाणा आ जाइयो। वही करवाण जाऊँ हूँ, ठीक सूं मैं। अरे तो बेटा, माँ, चेकअप मैं करवा दूंगी तेरे, बाबू बाजार तै साग सब्जी खरीद ले आऊंगे। ए, साग सब्जी वाली बात नहीं ठीक सै बेटा, फिर तू घरां रहेगी तो काम करेगी। उड़ै जागी तो या छोटनी बहू सै अपणा प्रीति, इसनै घणा काम हो जाए एकली नै। हम दोनों सां ए, इसी घणी बीमार सी कोनी। और डॉक्टर सैं उड़ै बड़े बड़े, बावली उड़ै तो न्यू समझ ले आधा मर रहा हो माणस नै जिंदा कर दे, या तो फिर भी चलदी फिरदी सै। बेटा, देख, तू दिक्कत पाई भी ना, तो उड़ै तन्नै बेरा है, डॉक्टर किसे नै लवै तो आण कोन्या दे। और फिर चौधरी साहब तो सही संभाल लेंगे उड़ै। हाँ, कर ले बेटी काम। जिसी बात हो बता दियो, काम वाली दिक्कत ना मानियो, ले काम तो प्रीति आपै कर लेगी। ठीक सै बेटा, थम चिंता ना करो, जिसी भी बात होगी ना, फोन करवा देंगे थारे धोरै। और तू बस प्रीति का ध्यान रखिए घर में। ध्यान तो राख लूंगी माँ, बस मन्नै तो यही चिंता खाओगी, जे मैं थारी गैल चालूं ना तो मेरा मन शांत रहोगा और डॉक्टर के दावा दिखा लेंगे। ए बेटी, एक जोटा समझांदे नै, मैं दवाई ल्याऊंगा, दवाई ल्याऊंगा, क्यों चिंता कर रही है बावली? घर का काम करे ना अपने। ठीक सै बाबू। और के? चल, चल। और के? थोड़ा आराम तै देख के। माँ, ध्यान तै जाइयो। हाँ, ध्यान रखा है, चिंता ना करो। राजबीर। के कर रहा है भाई? अरे ठीक है मुरारी, सुणा कुकर आया? बस मैं तो न्यू आ गया था मन। तेरी सासू की ज्यादा तबीयत खराब हो रही है? ना, नॉर्मल बुखार चढ़्या करता, के बात होगी? तेरला बापू तो भ्याणी बस स्टैंड पर देख्या मन्नै, दिल्ली आली में लेके गया उसनै। दिल्ली आली में? हाँ, दिल्ली आली बस में बैठे देखे मैं तो, ज्यादा तबीयत खराब होगी होगी भाई। किसी बात करे मुरारी? मजाक कोनी करदा भाई, मैं बस स्टैंड पर आया था हिसार तै, जी देख्या तो उन्हें लेके जाण लाग रहा था। मैं तो दिल्ली दिखा के ल्यांदे बड़े हॉस्पिटल में भाई। वो दवाई दुवाण गया था। फोन मिला ले तू एक बार, दिल्ली के करण गए हैं। फोन स्विच ऑफ आओ भाई। स्विच ऑफ आवे है? दिव्या तै पूछ एक बार। हाँ, के बेरा उन्नै बेरा हो भाई। दिव्या, पूरा। तावली हाजन है। माँ अर बाबू कड़ै है? डॉक्टर के गए ओड़े हैं वे तो। कित गए थे, कित का नाम लेके गए हैं? भिवानी का। अरे यो न्यू कह मुरारी, दिल्ली गए वे तो। दिल्ली गए? और फोन बंद आवे है। मेरे तो न्यू कह रहे थे, इब गए बेटा, तेरी माँ का आराम हो गया, बस लास्ट चेकअप करवा के आ जाऊंगी। चल देख के आवां भाई। कड़े देख के आओगे? दिल्ली वाले बस में बैठ के इतना दिल्ली पूछना हो रहे होंगे। ठीक सै भाई, मैं चालूं हूँ। ठीक सै भाई। मन्ने तो पहले ही डर लाग गया था। क्यों फिर कहोगे ना हमारे बाबू पै उंगली ठावै है ना। मन्ने बाबू के लखण ठीक लागे थे और ना माँ के। तो इसी बात थी, म्हारा मुंह फूक देंदी, या कहाणी तो कोनी बणै रे। भाभी, इब के जवाब देंगे हम राम ने? म्हारी तो जमा नाक कटवा दी। तो देवर जी, मैं टोकै थी ना, मन्ने सीधा कह्या करते, हम तो चौधरी चौधरण सां, मजाक चाल जाया करे, पर नू कोनी बेरा था, यो मजाक इतना भारी पड़ेगा कि म्हारी नाक ही कट जावेगी, बेइज्जती हो जावेगी अड़ै। और देख कित बुढ़ापे में नाक कटवाई सै, जवान युवा बालक थोड़ी ना थे। लोग थूकेंगे और मुंह पे। क्यां ही जोगे कोनी छोड़े इन्ने तो।